ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म एनडीए सरकार ला आज 12 बछर पूरा होगे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रधानमंत्री ला दीन बधाई। छत्तीसगढ़ योग आयोग के अध्यक्ष रूप नारायण सिन्हा के आज निधन होगे। अउ राज्य शासन ह ईद उल जुहा यानी बकरीद के मौका म घोषित छुट्टी म बदलाव करे हे। 27 के जगह अब 28 मई के रही छुट्टी। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म एनडीए सरकार ला आज 12 बछर पूरा होगे हे। ये मौका म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रधानमंत्री ला सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स म बधाई दीन हे। मुख्यमंत्री ह कहिन हे कि प्रधानमंत्री के दूरदर्शी, निर्णायक अउ जन केंद्रित अगुवई म भारत ह सेवा, सुरक्षा, आत्मविश्वास अउ विकास के नवा युग म पहुंचत हे। श्री साय ह कहिन हे कि पाछू 12 बछर म प्रधानमंत्री ह सेवा, सुशासन अउ अंत्योदय के भावना ला केंद्र म राखत ये सुनिश्चित करे हे कि विकास के फायदा समाज के आखिरी मनखे तक पहुंचय। ओमन कहिन हे कि गरीब, किसान, माईलोगिन, युवा अउ जनजातीय समाज के जीवन म सकारात्मक बदलाव लाए के जउन संकल्प प्रधानमंत्री लीन हे, वो ह आज देश के हरेक जगह दिखाई देवत हे। राज्य सरकार ह नगर पालिका अउ नगर पंचायत के समग्र विकास बर आदर्श शहर समृद्धि योजना शुरू करे के घोषणा करे हे। योजना के पहिली चरण म प्रदेश के 32 नगरीय निकाय के चयन करे गे हे। एमा बस्तर, सरगुजा अउ रायपुर संभाग के छह-छह अउ बिलासपुर संभाग के नौ अउ दुर्ग संभाग के पांच निकाय शामिल हे। एमा सड़क, जल आपूर्ति, ड्रेनेज, परिवहन, पार्क, आवास, ई-गवर्नेंस, स्मार्ट ट्रैफिक अउ हरित क्षेत्र समेत नागरिक सुविधा के विकास करे जाही। योजना के तहत काम के चुनई अउ निरीक्षण बर संभाग स्तरीय समिति के गठन करे गे हे, जउन मन ल 15 दिन म कार्य योजना तैयार करे के निर्देश दे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन हे कि आदर्श शहर समृद्धि योजना प्रदेश के शहरी विकास ला नवा गति अउ नवा दिशा दे के काम करही। प्रदेश म अवइया खरीफ सीजन के तैयारी ला देखत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किसान मन के हित म निर्देश दे हे। ओमन कहिन हे कि ट्रैक्टर ले जुताई अउ सिंचाई पंप बर किसान मन ला जरूरत मुताबिक डीजल के व्यवस्था सुनिश्चित करे जाए, जेखर ले खेती किसानी के काम प्रभावित झन होवय। खबर के मुताबिक राज्य म पेट्रोल डीजल के दुरुपयोग ला रोके बर ड्रम अउ जेरिकेन म ईंधन वितरण म लगे रोक म किसान मन ला छूट दे गे हे, जेखर ले खरीफ काम बाधित झन होवय। छत्तीसगढ़ योग आयोग के अध्यक्ष रूप नारायण सिन्हा के आज निधन होगे। मिले खबर के मुताबिक श्री सिन्हा बिलासपुर म राखे गे भारतीय जनता पार्टी के 2 दिन के प्रशिक्षण कार्यक्रम म शामिल होए बर गे रिहीन। ये दौरान उंखर तबियत बिगड़े म ओमन ला बिलासपुर के सिम्स म भर्ती कराए गिस, जिहां डॉक्टर मन ह ओमन ला मृत घोषित कर दीन। रूप नारायण सिन्हा लंबा बेरा ले भाजपा संगठन ले जुड़े रिहीन। उंखर निधन म मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह समेत भाजपा के बड़का नेता मन ह शोक जताए हे। राज्य शासन ह ईद उल जुहा यानी बकरीद के मौका म घोषित छुट्टी म बदलाव करे हे। सामान्य प्रशासन विभाग डहार ले जारी आदेश के मुताबिक प्रदेश के जम्मो कार्यालय, विभाग अउ सरकारी संस्थान मन म अब 27 के जगह 28 मई के छुट्टी रही। ये फैसला चांद दिखे के संभावित तारीख अउ तिहार ला ध्यान म राखत ले गे हे। राज्यपाल रमेन डेका ह आज लोक भवन म प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय महाअभियान, पीएम जनमन योजना के समीक्षा बैठका लीन। बैठका म पीएम जनमन योजना के तहत 11 बिंदु पर चर्चा करे गिस। राज्यपाल ह विशेष पिछड़ी जनजाति मन बर मंजूर करे गे प्रधानमंत्री आवास योजना के काम ल जल्दी पूरा करे के निर्देश दीन। ओमन जनजातीय क्षेत्र के रद्दा के खराब स्थिति म नाराजगी जतावत अधिकारी मन ल गुणवत्ता के संग सड़क बनाए बर कहिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। राज्य शासन ह नवा रायपुर म इलेक्ट्रॉनिक्स अउ इंजीनियरिंग आधारित दूसर विशेष आर्थिक क्षेत्र, एसईजेड, स्थापित करे ला मंजूरी दे दे हे। एखर तहत पॉलीमेटिक इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड डहार ले 10 हेक्टेयर ले जादा क्षेत्र म सेमीकंडक्टर अउ इलेक्ट्रॉनिक्स उत्पाद के निर्माण करे जाही। नवा रायपुर म बनइया ये विशेष आर्थिक क्षेत्र राज्य के निर्यात ल बढ़ावा दे के संगे संग नवा निवेश आकर्षित करे अउ छत्तीसगढ़ ल वैश्विक इलेक्ट्रॉनिक्स आपूर्ति श्रृंखला ले जोड़े म विशेष भूमिका निभाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन हे कि सेमीकंडक्टर तकनीक भविष्य के जरूरत हे। ओमन कहिन हे कि नवा रायपुर म राज्य के पहिली सेमीकंडक्टर निर्माण संयंत्र स्थापित होए ले छत्तीसगढ़ के तकनीकी भविष्य के नींव मजबूत होही, संगे संग युवा मन ल रोजगार घलो मिलही। राज्य सरकार ह बस्तर संभाग के जिला म चलत बांचे 506 बिना भवन के आंगनबाड़ी केंद्र मन बर भवन मंजूरी के काम ल तेज कर दे हे। मुख्य सचिव स्तर म पाछू 16 मई के राखे गे समीक्षा बैठका म बस्तर संभाग के हरेक ग्राम पंचायत म आंगनबाड़ी भवन निर्माण ल शासन के प्राथमिकता बतावत संबंधित जिला कलेक्टर मन ल निर्देश जारी करे गे हे। आंगनबाड़ी भवन निर्माण बर हरेक भवन बर 11,69,000 रुपया के राशि निर्धारित करे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन हे कि सरकार के लक्ष्य नक्सल मुक्त घोषित जिला मन म आंगनबाड़ी भवन के निर्माण कराना हे। ओमन अधिकारी मन ल निर्माण काम ल गुणवत्ता के संग करे के निर्देश दीन हे। बीजापुर जिला के ईंटपाल स्थित एक तेंदूपत्ता गोदाम म आगी लगे ले करीबन 10 करोड़ रुपया ले जादा के तेंदूपत्ता जल के राख होगे। ए घटना म गोदाम के स्ट्रक्चर ल करीबन 2 ले 3 करोड़ रुपया के नुकसान होए हे। बस्तर वृत्त के मुख्य वन संरक्षक आलोक तिवारी ह बतइन हे कि गोदाम म आठ फड़ म राखे गे तेंदूपत्ता म काली आगी लग गे। ओमन बतइन हे कि घटना के जानकारी मिलतेच कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक के संगे संग बड़का अधिकारी मौका म पहुंचिन। फेर अभी आगी लगे के कारण के पता नइ चल पाए हे। प्रशासन अउ संबंधित विभाग के टीम मन जांच म जुट गे हे। मिले खबर के मुताबिक, करीबन 27,400 स्क्वायर फीट म फैले ये गोदाम म लगे आगी म 24 घंटा के बाद घलो काबू नइ पाए गे हे। बिलासपुर पुलिस ह डिजिटल अरेस्ट के मामला म दू झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। दूनों आरोपी मन ह एक झिन सियान माईलोगिन ल आतंकवादी संगठन के आदमी बता के आने-आने खाता म 1 करोड़ 4 लाख रुपया ले जादा के पइसा जमा करा ले। पुलिस ह दूनों आरोपी मन ल गिरफ्तार करके जेल भेज दे हे। आरोपी मन डहार ले बउरे गे 900 आने-आने बैंक खाता के पता चले हे। ए जम्मो खाता म कुल मिलाके 30 लाख रुपया जमा हे, जेला होल्ड करवाए गे हे। रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म 29 ले 31 मई तक राष्ट्रीय आम महोत्सव के आयोजन करे जाही। ये महोत्सव म कृषि मंत्री रामविचार नेताम ह किसान अउ आम उत्पादक मन ल संबोधित करही। उद्यानिकी अउ प्रक्षेत्र वानिकी अउ इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के सामलात तत्वाधान म राखे गे ये महोत्सव म आम के आने-आने किसम के प्रदर्शनी लगाए जाही। प्रदर्शनी हर दिन मंझनिया 12 बजे ले रतिया 9 बजे तक लोगन मन बर खुला रही। अउ अब थोड़किन समाचार सार म। पेट्रोल डीजल के बाद अब सीएनजी के कीमत म 2 रुपया प्रति किलोग्राम के बढ़ोतरी करे गे हे। नवा कीमत आज ले लागू हो गे हे। एंटी करप्शन ब्यूरो, एसीबी के टीम ह मनेन्द्रगढ़ चिरमिरी म बिजली विभाग म पदस्थ कनिष्ठ अभियंता अउ लाइनमैन ल 9,500 रुपया के रिश्वत लेवत रंगे हाथ गिरफ्तार करे हे। उहें, बेमेतरा म एसीबी ह जमीन के बटांकन अउ खाता विभाजन करके ऋण पुस्तिका बनाए के एवज म रिश्वत मांगे के आरोप म पटवारी ल गिरफ्तार करे हे। अकलतरा पुलिस ह पोस्ट ऑफिस म पदस्थ सहायक डाकपाल ल खाता धारक मन के खाता ले 19,21,000 रुपया के गबन के आरोप म गिरफ्तार करे हे। अउ रायपुर पुलिस ह कोलकाता अउ हरियाणा म दबिश दे के आईपीएल क्रिकेट मैच म सट्टा लगइया 26 आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। इंखर तीर ले 17 लाख रुपया नगद, चार पहिया गाड़ी समेत आने-आने सामान बरामद करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म एनडीए सरकार ल आज 12 बछर पूरा होगे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रधानमंत्री ल दीन बधाई। छत्तीसगढ़ योग आयोग के अध्यक्ष रूपनारायण सिन्हा के आज निधन होगे। अउ राज्य शासन ह ईद उल जुहा यानी बकरीद के मौका म घोषित छुट्टी म बदलाव करे हे। 27 के जगह अब 28 मई के रही छुट्टी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।